Jungle. जय सेवालाल, जय मर्यामा याडी, जय रामराव बापू। संपूर्ण भारते माईर गोर बंजारान म साधना राठोड जाधव, परभणी जिल्हा, महाराष्ट्र, वसंत फाउंडेशनेर संस्थापक अध्यक्षा। म सब गोर बंजारान विनंती करूचू, कारण घरदार भगाय सरू जे आपणो तांडो छोडन मोठी मोठी सिटी म जसे की पुणा, मुंबई, हैदराबाद, औरंगाबाद, वेगवेगळी सिटीन जा मेले छ, वो शे गोरून मार विनंती छ, तम जत छो वत थाम जाओ। कारण तम थांबे तोच ई कोरोनार, तम तमारो प्रवास ई कोरोनार जास्त बढावा देऊ शकच आणि ई तमार सारू आणि देशे सारू घातक छ। शे गोर, ये वातेरो बी विचार करणू आणि जत छो वत तम सुखी छो, तमार तांडे माईर लोक, तमार बालबच्चा, तमार याडी, भेने जे तांडेम छ, वो तांडेम सुखी छ। तमारो प्रवास ई तमार सारू बी घातक छ आणि तमार प्रवासे माई ई तमनेन बी जीव घेना वात छ आणि तमार सोबत चुकन जर केरी कोरोना बाधित येरो संपर्क आवगो तो तम कोरोनार इन्फेक्शन तम तांडेम लावू शको छो। ओर मुळ मार तमनेन विनंती छ की तम जत छो वतच थाम जाणू। तमार सारू राज्य सरकार, केंद्र सरकार आणि गोरूरी को किंवा इतर को प्रत्येक संघटना ई जागेर जत तमार सारूच, जे अडचणीम आ मेले छ, वंदू सारू शे कार्यतत्पर छ, प्रत्येक जना समर्थ छ की तम सदा चार दन फक्त खोडी बाटी खान का वेनी दाड काढलो आणि ई दन काही रेवाळ छेई, दन जायवाळो छ आणि सेवाभाया भरोसो रेदो। ढाकोडार पाणी आड जपाडलियू कियो तो आणि नक्कीच गोरून ढाकोडार पाणी आड जपाडलिय। हाई वेळ रेवाळ छेई, फक्त विश्वास रेदो सेवाभाया पर, नाम जपते रो। सबेन विनंती छ, जागेर जत रो, प्रवास मत करो, जीव घेना प्रवास तो बिलकुल मत करो। धन्यवाद। जय सेवालाल, जय मर्यामा याडी।